माँ, माँ, क्या हो गया? बात तो फूक दे भरोटे ने तो थोड़ी सी। छोरे के संदीप का चोट लाग गई, एक्सीडेंट हो गया उनका। एक्सीडेंट हो गया? कित हो गया एक्सीडेंट? कोना क्या टक्कर मारी, मोटरसाइकिल का टक्कर। पर वो तो गाड़ी लेके जाण की कहवै था, मोटरसाइकिल कोड पर ले गया? कोना, मोटरसाइकिल गाड़ी पर। मेरे दोनों फोन आया कि आप वो संदीप के घर तै बोलो जी, मखा हाँ जी। बोले, आप कौन बोलो जी? मखा मैं उसकी माँ बोलो। बोला, आज इसका एक्सीडेंट हो गया। ठीक तो होगा माँ? के बेरा, चल देखेंगे बेटी। माँ, किसे नै बुला लेंदी। छोटी नै मोटरसाइकिल आवै, गाड़ी आवै, ले चलदी, न्यू पायां पायां कड़े ती चालांगे। आए पुष्पा। हाँ। न्यू ताके ताके बेटी, इसनै होश आ जाएगा? माँ, कै दिन हो गए? चिंता हो गई बेटी, इतनी चिंता मत ना करे, हो जाएगा ठीक। तेरे कर्म सोळे थे बेटी, देख भगवान के घर तै आया न्यू मान। अरे इतनी चिंता मत कर बेटी। माँ, एक मिनट भी चुप ना रहा करता। के करे बेटी, घर तै तो सुथरी ढाळ ए गया था, के न्यू बेरा था न्यू बनेगी। मैं तो राम तै न्यू दुआ करूं, बेरा नी किसका दिया लिया गड़ गया। ए बेटी देख, उसकी जान बच गई। मेरा कान लखा ले, मेरा भी बेटा है, दर्द तो मेरे भी है, पर बेटी न्यू रोए तै न्यू एक साथ ताके ताके इसनै आराम हो जाएगा इसका? बेटी उठ के किमे खा पी ले, नहा धो ले, यो बेसुध हो री कती, तू भी गेल्या है। ना नहाण नै जी करता, ना खाण नै जी करता। हाँ बेटी, तू न्यू करेगी तो मेरे गोडे क्यूकर चलेंगे? हैं? बस रो ना, कती ना रो बेटी, चिंता ना कर, अपणा बाबा पर भरोसा रख। देख, भगवान के घर तै तेरा ठीक हो जाएगा, तेरा सुहाग भाग भगवान नै न्यू मान ले उल्टा भेज्या है। वा बात तो ठीक है माँ, तू किसे का तो लिया दिया गड़या है। या बात तो बेटी लिया दिया या कहा करे। अरे मेरा बेटा भी बतेरा कामल है, अर उसनै न्यू बेरा लाग गया ना, अक तू न्यू सारी हाण रोए जाती रही, खाणा पीणा, तो उसके दिल पर के बीतेगी। पहले वो, अर बेटी नहा धो के जोत जगा बाबा की। भगवान इसनै तगाजे तै होश में ल्या, भगवान नै बाबा इसनै तगाजे तै होश में ल्या। पहला इसके लत्ते बदल दूं माँ मैं, फिर नहा लूंगी। हाँ, लत्ते बदला, फिर मैं कुछ करवाऊं बेटी? ना माँ, मैं बदल दूंगी। हैं? बदल दूंगी, डॉक्टर आओगा पहला, पट्टी बदल के जाओगा। पट्टी बदलेगा पहला। ठीक सै बेटी, डॉक्टर आ जाएगा, पट्टी बदलवा ले, अर इसके लत्ते बदल के, अर मेरी माया, तू भी नहा ले। ना। हैं? मेरे देवर जा लिया। वे बेटी बेरा तन्नै जिसे हैं, उनका कोई फर्क कोनी पड़ रहा। लिकड़गे तड़कै ए, कही थी रे, दो दिन छुट्टी कर ले छोरे तै, लत्ते लत्ते बदलवाने, डॉक्टर का पट्टी पट्टी करवाने, बहू तो कोना ये उठे। मैं बोला, मैं आज की छुट्टी कोना, काल देखूंगा, दो दिन पाछै छुट्टी करूंगा, दो दिन की करूंगा, दो दिन पाछै कहता, बेरा ना के कहता लिकड़ गया। काम भी तो है, सारे घरां बैठ के तो क्यूकर काम चालेगा? न्यू तो इसकी फैक्ट्री के कत्ता कत फोन आण लाग रहे हैं, उसका के रा करां? मैं तो न्यू ना बेरा के लेणा के देणा है, सारा काम आप संभाला करता। मैं तो तन्नै बेरा गूंठा टेक। या बात तो बेटी पर चिंता ना करे, इब भी यो संभालेगा। बस ये थोड़ा ठीक हो जाओ, हम तो रुक्खा सुक्खा खा के अपणा पेट पाल लेंगे। हो जाएगा बेटी, तू इतनी चिंता ना करे, तू ही पड़गी तो मैं क्यूकर संगवाऊंगी? न्यू तो डांगरां का, न्यू तो घर का, न्यू तो ये छोरा बेसुध होया पड़ा, न्यू तो वा फैक्ट्री बंद पड़ी, तन्नै घर का भी करना, इतने छोरा ना उठ लेगा, तन्नै फैक्ट्री में भी जाके आना। ना ना माँ, मैं ना जाऊँ, ना मन्नै बेरा। जाणा पड़ेगा बेटी। न्यू तो देख ले, लाग रे करके रे, कम तै कम उड़ै जाके बस देखता, को बैठा है, के खड़ा है, को काम कर रहा है, के ना कर रहा। काम ठप हो जाएगा बेटी। मैं ना जाऊँ माँ, मैं इसनै छोड़ के कित्ते भी। वरना छोटी नै कह दे, वा देख लेगी, वा फिर भी पढ़ी लिखी है, उसनै ज्ञान। ठीक सै बेटी, तू चिंता ना करे, इस बारे में बात करेंगे। ठीक सै, अर खड़ी हो ले, किमे खा पी ले, पाणी पूणी पीणा, पाणी पी ले, अर डॉक्टर का पट्टी बदलवा ले। अर बेटी, मैं गैस पर दूध धर के, दूध नै संभाल लो, कदे लिकड़ जा, मैं तो भूल ए गई। हो जाणे थोड़ा ठीक। हे भगवान, क्यूं इतनी परीक्षा लेण लाग रहा है? तन्नै न्यू बेरा, मैं एक मिनट भी जी ना लागे मेरा इस बिना। एक मिनट नहीं चुप रहा करता। अरे बुलाया नहीं बोलता। इसा मैंने कौन से मनहूस काम कर दिए, कौन से पाप कर दिए मैंने, जो या सजा देण लाग रहा है राम। सुणे के? एक बार बोल पड़ सैना, एक बार बोल पड़। दीदी, इतनी भी मत रो, आप बीमार हो गए ना तो मुश्किल हो जाएगी, हिम्मत रखो। और जेठ जी बिल्कुल ठीक हो जाएंगे, बहुत जल्दी ठीक होंगे। ज्योति। हाँ दीदी। कह्या करती ना तू, अक मेरा जेठ इतनी संभाल करे तेरी, अर देख मेरे गेल खांदा भी कोनी। दीदी, नू ना करो आप, हिम्मत रखो, जेठ जी बिल्कुल ठीक हो जाएंगे। और फिर ते देखिए, हमारे बीच में नू ये सारा आपने संभालेंगे भी, काम भी संभालेंगे, बच्चां ने भी, सब ठीक होगा। बस आप हिम्मत रखो दीदी, इतने टूटोगे ना, बिखरोगे तो फिर जेठ जी ने कौन संभालेगा, हैं? आपकी हिम्मत तो काम आओगी। ज्योति। हाँ दीदी। मेरी तो हिम्मत हो रही है। एक तो इसका फोन वो चार्ज ला ले, बोल बोल के बंद हो लिया। ठीक है दीदी। अर देखे, मन्ने तो बेरा कोनी, हाँ क्यूकर खुलेगा, क्यूकर नहीं। हाँ दीदी। अर वो खोल के फोन, अर वो फैक्ट्री आला काम देख आ एक बार जाके, अगर तन्ने जाणा है। ना दीदी, 2-4 दिन की छुट्टी ले लूंगी मैं, काम इतना जरूरी थोड़ी ना है। अब जेठ जी इतने ज्यादा दिक्कत में हैं तो हम ऐसे थोड़ी ना अपने जेठ जी ने छोड़ सके हैं। हम सब आपके गेल्यां खड़े हैं दीदी, आप हिम्मत रखो। वो तो बात और मैं संभाल लूंगी। क्यों उनके ना फोन पे फोन बाजे थे, बेरा नी के हो रहा है, के ना हो रहा है। हाँ दीदी। बोलना भी इसी ढाल, मेरे तो आधी समझ में आती ना आती। एक तो ढोबरे ने चार्ज ला ले। मैं लगाती हूँ दीदी। हाँ। और आप हिम्मत ना हारो, उड़े का भी फैक्ट्री का काम मैं अपने आप संभाल लूंगी। 2-4 दिन की छुट्टी हो जाएगी, क्या हो गया? और फिर जेठ जी ठीक हो जाएंगे, आप संभाल लेंगे। आप हिम्मत रखो, रो मत ना, ठीक है? मैं फोन चार्ज लगा दूँ। ठीक है। और मैं करती हूँ बात फैक्ट्री वालों से, ठीक है? और आप बिल्कुल हिम्मत ना हारो। लो जी, आप पानी मांगो थे। क्या बात है, कितने परेशान हो रहे हैं आप? जी, क्या बताऊं, आपने तो पता है ही कि झूठे दिलासे देण ते देख कुछ ना होंदा है। जेठ जी, डॉक्टर ने बता रखा कि पैरालाइज हो रहे 99%, 1% किते जाके चांस है कि भगवान ने चाही तो ठीक हो जाएगा। ते दीदी ते मिल के आई थी, जेठ जी का बेरा लेण गई थी। दीदी बहुत बुरी तरह रो रही थी, मेरे ते देख्या कोन्या गया। और दीदी नू कह रही थी कि तेरे जेठ जी तो पहला सब कुछ संभाल रहे थे, और मन्ने भी इतना बेरा कोन्या है फैक्ट्री फुक्ट्री के बारे में, और बेबे तू ये संभाल लिए। पर आपकी क्या सलाह है, ये बताओ। बस मैं यूं ही सोचूं, जॉब ते के देख तान बाजे है, और घर में इतना बड़ा वो हो रहा है, ते दुख इतना बड़ा आ गया कि भाई बात है, दुख में साझा सबका हुआ है। मैं नू सोचूं, मैं ये संभाल लूं फैक्ट्री ने, बालकां ने। दीदी भी इतनी ज्यादा परेशान हो रही है, माँ भी सारा दिन रोए जावे है। इब कोई ना कोई तो वाहे बात है, जिम्मेदारी लेने वाला भी चाहिए हुआ है। देखो, बात आपकी ठीक है, आप वहाँ की बजाय फैक्ट्री को संभालो, फैक्ट्री जरूरी है। जी, बिल्कुल ठीक कह रहे हो आप। आप नू है, अगर बाहर अपना बिजनेस संभाल लो, मैं बालकां ने, घर ने, उसने संभाल लूंगी, फैक्ट्री ने। कोई नहीं, आप ना करेंगे, कल ने ताला बंद हो गया, भगवान ने चाही जेठ जी ठीक होवेंगे, तो नू कह देंगे, अक देख, इनका चोट लाग गई, तो वो उसका ताला बंद करवा दिया, कोई संभालने वाला कोन्या के, हैं? आप फैक्ट्री संभालो, कोई दिक्कत नहीं, मैं बाहर का बिजनेस संभालता हूँ, और जेठ जी भी बहुत जल्दी ठीक हो जाएंगे आपके, और संभालो आप फैक्ट्री ने। जी बिल्कुल, चलो ठीक है, आप करो रेस्ट, ड्यूटी पे तो आए हो। ठीक है। और मैं देखूँ, इतने करूँ। ठीक है। ठीक है जी। मशीनें तो मेंटेनेंस मांग रही हैं, बहुत सारी मशीनें बंद पड़ी हैं। जेठ जी के चोट लगने के बाद तो बहुत ज़्यादा नुकसान हो गया यार। ओके, इसलिए कॉल आ रही थी बार बार। माल सप्लाई करना है, इनका सैंपल चेक करना पड़ेगा पहले, बात करनी पड़ेगी ग्राहक से। सैंपल तो अच्छा है और इनकी भी मेंटेनेंस करवानी पड़ेगी, प्रॉपर ध्यान रखना पड़ेगा, जब जाके कुछ हो पाएगा। चलो, हिसाब किताब भी देखना पड़ेगा फिर, अभी क्या लेन देन करना है, क्या नहीं करना है। घर जाके देखती हूँ सारा हिसाब किताब, कितना क्या नुकसान है, कितना क्या है। बहुत नुकसान हो गया यार। और दीदी है, दीदी भी बहुत ज़्यादा परेशान रहती है। वो तो जेठ जी को संभालने में ही बिजी रहती हैं, अब मुझे ही सब संभालना पड़ेगा। चलो, देखती हूँ सब। ये मशीनें भी सारी बंद हैं, अब तो सब कुछ मुझे ही संभालना पड़ेगा, मुझे ही मेहनत करनी पड़ेगी दोबारा से जेठ जी की कंपनी को वापस उठाने में। सैंपल तो बहुत अच्छा है, सारा ही सैंपल बहुत अच्छा है जी, बहुत अच्छा काम करते थे। देखो भगवान ने क्या किया हमारे साथ। कोई नहीं, मैं करूँगी अब मेहनत, मैं करके दिखाऊँगी। देखे मेरा बेटा क्यूकर बेसुध होया पड़्या, बेरा ना कद होश आवैगा इन्हें। अच्छा तड़के भाजा दौड़ी करा करता, भरोटे ल्याया करता, डांगरां का करवांदा। आधे घंटे मेरा बेटा थाण भी दुवा जाया था कि मेरी माँ दुखी ना होगी। माँ, हौसला रख, तू भी हौसला तोड़ेगी तो कुकर काम चलेगा, ठीक है? नू तो मेरी भाभी दुखी, उसने भी समझा, और तू तो समझण जोगी कितनी बड्डी है। ए भाई, तन्ने तो नौकरी करी है, तड़के लिकड़्या सांझ ने बड़्या है। मन्ने बेरा नहीं के के करया करता। नू तो बाबू गोडे तोड़ दी। एक आधी बै नू भी देख ले, इस छोरे की भी दवाई बूटी ल्याणी होवै है। इसके लत्ते भी बदलावै, इसके हाथ पां भी धोवै है, लत्ते तो साफ करे बाबू। एक आधी बै इसका तू करवा दे, एक आधी बै छोरे की दवाई तू भी लिया कर। माँ, भाई ने तो मैं आके देखूंगा, मेरा बाहर का काम ज्यादा है और मैं विदेश जाऊँ, मन्ने जाना जरूरी है। तेरा काम जरूरी है कि भाई जरूरी है? आया विदेश आला, बेरा मन्ने जिसा संभालेगा तू, संभालेगा ना के? माँ, मेरा जाना जरूरी, विदेश का मेरा बहुत ज्यादा बिजनेस है, वो संभालना जरूरी है। बिजनेस का आग ला दे, अपना भाई ना दिखता तन्ने, बिजनेस तो फेर भी हो जाएगा। माँ, भाई तो खाट पर लोट गया, अर मैं काम नहीं करूंगा, फिर और कौन काम करेगा? बिजनेस इतने, घर का खर्चा कुकर चलेगा फिर, नू तो बता। मन्ने बेरा है, तू जिसा घर का खर्चा काटेगा, जिसा घर थामेगा, घर थामणिया तो राम ने खाट में गेर दिया। ए माँ, मेरा बाहर का बिजनेस ज्यादा है और मैं जाण लाग रहा हूँ। मेरा नू नी बेरा, मेरा 6 महीने लागे, साल भर लागे, मैं चाल्या। हाँ, तू तो चाहवेगा, तन्ने के चिंता है? तेरे लेखे चाहे आग लागती लागो और बस्ती बजो। शर्म नहीं आंदी? अक ले मेरे भाई की के दशा हो रही है, वा बहू है, नहाणा जाणदी ना, खाणा जाणदी ना, बेसुध होई वा हांडे जा है। करेगा बिजनेस। देखा ही नहीं बिजनेस आला इसा। देख मेरे बेटा की क्या हालत हो रही। बेरा ना कद मेरे बेटे ने तो होश आवैगा। माँ। मेरा गोबर हटा दे, बहुत दुखी हो रहा है। ए माँ। हाँ बेटी, आ जा। के गोबर में गोबर हो रही है माँ? आए गोबर में गोबर के, डांगर बांधे थे नहर पे। आ माँ, थोड़ा रेस्ट कर लेती, मैं आ गई थी, मैं ना कर लूंगी ना तै। ना बेटी। हैं? तू तो फैक्ट्री संभाल ले, गोबर का डांगरां का तो मैं उस बहू के लाग का अपने आप करवा दूंगी। ए माँ, थम टेंशन ना लो, और मैं ही हो के आई हूँ फैक्ट्री में। अच्छा। और देख के आई माँ, थोड़े लेबर भी टाइट करने पड़ेंगे। हाँ। और जो मशीन है ना माँ, वे भी थोड़ा सा मेंटेनेंस मांग रही हैं। और माँ, थोड़ा हा काम धंधा चलेगा, जब जाके थोड़ा हा काम म्हारा यो मेंटेनेंस के बेटी, मन्ने समझ में ना जो मशीन है ना माँ, हाँ। वो माड़ी ही सर्विस मांग रही हैं। अच्छा, ठीक करवाणी है? हाँ, वे ठीक करवाणी है। अच्छा, माँ। साफ सफाई उनकी? साफ सफाई करवाणी है। अच्छा। और माँ, थोड़ा सा देखना पड़ेगा उड़े का हिसाब किताब भी। हैं, देखूंगी, जिसके लेने देने हैं वो देने भी पड़ेंगे माँ, और जिसके भाई बात रह रहे हैं, करेंगे उसका भी पार। ए बेटी, ठीक सै। मेरे तो भाग आली बहू आ गई, जो अपने इमरजेंसी में नू मान ले, अपने जेठ का काम संभाल लिया बेटी, फैक्ट्री संभाल गई ना तो के कित बर्बाद होवे, हाँ माँ। खत्म होवे कहानी। हम ना करेंगे और कौन करेगा? दुख में अपने तो काम आया करें, हैं? ए बेटी, तू तो समझे सै, और वो निकम्मा नू बोला, मेरा मामा तो बाहर जाऊं। अच्छा रे, ए और माँ, वो रोमी। कोई दिक्कत ना है, मैं रही, मतलब मैं संभाल लूंगी सारा कुछ, तू टेंशन ना ले। और मैं बढ़िया ढाला संभालूंगी। और के नाम लिया करै माँ, इब थोड़ा बहुत रह रहा है, मैं उसका हिसाब किताब देख लूँ, ठीक है? और माँ तू टेंशन ना ले, मेरे तै बता देगा, घर का भी मैं देख लूंगी सारा। ए माँ, कोई बात ना, उनने भी बाहर जाना जरूरी था। इब तू नू बता, इस फैक्ट्री तै भी ताना बाजे। और माँ, फैक्ट्री तो इतने मैं संभाल लूंगी, इतने जेठ जी ठीक नहीं होते हैं, उनका जाना जरूरी है माँ। इब सुथरी ढाला वे बढ़िया ढाला बाहर जाकर बिजनेस सेटल कर लेंगे, बढ़िया ढाला कमावेंगे, तो माँ और किसका सहारा लगेगा? अपना तो लगेगा। और जेठ जी पे अपना बेरा रहा, कितने रुपये लगेंगे माँ, और बालक भी हैं, और माँ सब कुछ है, देखो सारा संभालना पड़ेगा। इब रह गया कौन? हमें तो चार माणस रह रहे हैं जो करेंगे थोड़ा बहुत मेहनत। माँ, हिम्मत राख, सब ठीक होगा। जेठ जी भी ठीक हो जांगे। और दीदी भी टेंशन घणी ले रही है ना, हमने उसकी हिम्मत बनानी। बाबू तक घणी टेंशन ले रही है बेटी, मन्ने तो उसकी चिंता भी घणी खाण लागी। ए माँ, थम कती काली मत मानो, मैं अपने आप संभाल लूंगी फैक्ट्री ने, और जेठ जी ने भी सुथरी ढाला ठीक करवाऊंगी और सारा काम संभाल। ए बेटी, यो तो मन्ने सुख हो गया जो एक बहू तो पढ़ी लिखी आई, मैं तो कती टेंशन फ्री होगी बेबे। बहुत खुशी हुई बेटी, तन्ने फैक्ट्री संभाल ली, छोरा भी हो जाएगा ठीक। माँ, भगवान सब भली करेगा। भगवान और जल्दी ठीक हो जाएंगे जेठ जी। भगवान पे भरोसा बेटी, मन्ने तो अपने बाबा पे भरोसा। रही बात पुष्पा की, के वा करे के मैं करवाऊंगी, भेड़ां के ढोरां में उसका हाथ बटवाऊंगी। स्याणा कितना बोल्या करदा, अरे कती एक सांस भी नी बोलदा। की जुल्म हो रहा है ऐसा, एक बार तो बोल पड़। स्याणा कितना बोल्या करदा, अरे एक बार भी नी बोलदा। कद बोलेगा? मैं तो तरस गई तेरी आवाज सुणन ती। सारे दिन काम करके जी थोड़ी थोड़ी न्यू नमटाऊं, मैं कहा थोड़ी बार बैठूंगी, बोलेगा, हंसेगा। फैक्ट्री में चला जाया करता, 10-10 फोन कराया करता दिन में, के खा लिया, के पी लिया, नहा ली, धो ली, अरे कुछ भी नी पूछता। स्याणा, थोड़ा ठीक हो जा, फिर देख उड़े चलांगे जड़ै आपां गए थे, बर्फ पड़े थी। स्याणा, स्याणा, हाथ ला। स्याणा, स्याणा, आँख खोल। माँ! स्याणा, स्याणा। हाँ बेटी, के कहती? माँ, तेरे बेटे ने सोधी आगी। आगी। स्याणा, स्याणा। संदीप रे, संदीप, उरे लख आइए बेटा। ए संदीप, लख आइए बेटा उरे ने। देख। हे बाबा, तेरा बहुत शुक्र जो मेरे बेटे ने आँख खोली। हे बाबा। माँ। हाँ बेटी। बर्फ में जाण के मारे ना खोली है, जमा तोले चलांगे उड़ै बर्फ में। अच्छा, तन्ने के कही होगी इस तरह सी बात है? हाँ। स्याणा, एक बार बोल उठ पड़। संदीप रे, बोलिए बेटा। एक बार बोल पड़ स्याणा। बोलेगा बेटी, हौसला रख। आँख खोलिए तो बोल भी गा। और अपने बाबा का आगे ना शुक्रिया अदा करने का, बाबा, अपने पैर खड़ा कर दे। सही कहे माँ, ये तो बहुत तोला बोल भी गा। बोल भी गा बेटी। देख, हाँ, देख, तेरी प्रार्थना सुन ली बेटी भगवान ने। उठेगा, ठाओ बेटा, ठाना चाहिए बेटी, कि ना ठाना चाहिए? माँ, बैठा कर। करा? हाँ। उठिए बेटा। ए बाबा। स्याणा, एक बात बताओ। जब आपने सोधी ना आई थी, और जब मैं आपने बोल्या करती, आपने सुना करती वो बात? हाँ जी, सुना करती मेरे को। सुना करती? फिर आपने किसी चीज का बुरा तो नहीं लग गया? मैं ना बहुत दुखी हो रहा था, क्योंकि ना आप मेरी वजह से दुखी हो रहे थे। पूरा दिन इधर उधर मेरी सेवा में लगे रहते थे। अब मुझे ये बताओ कि माँ कैसी है? माँ तो ठीक है। माँ इब आपके धोरे तो उठ के ना गई थी, थोड़ी बार हुई जद। मुझे इतना भी याद नहीं है कि कौन बैठा पास, कौन नहीं। मुझे ये बताओ कि फैक्ट्री कौन संभाल रहा अब? आप फैक्ट्री की टेंशन ना लो, ज्योति संभाला है फैक्ट्री ने तो। अच्छा। हाँ। छोटी बहू संभाल रही है फैक्ट्री? हाँ। ये तो सही हुआ। पता है आपने, सारा काम की जिम्मेवारी ले ली और आपका भाई तो बाहर जा रहा है। वो तो बाहर चला गया वो? हाँ, के करे स्याणा, एक काम है, वो उड़ै चला गया विदेश। चलो, वो वहाँ पे जाके कोई अच्छा सा काम कर लेगा। और स्याणा, ये भी अच्छी बात है। सारा काम ना उसने, न्यू कह थी, "बेबे, मैंने सारा काम असेटमेंट कर लिया।" असेटमेंट? वो स्याणी, एडजस्टमेंट होता है वो। हाँ, आप भी है ना, एडजस्टमेंट। हंसाते रहते हो। स्याणा, मैं के करूँ? आपने बेरा है, आप पहले भी मेरे तै न्यू ए कहा करदे, बोला, "जब अंग्रेजी बोलनी ना आंदी तो उसकी टांग बांह भी क्यों तोड़ा करे?" वो टांग बांह तो देख मेरे पर टूटेंगी। मैंने के एलएलबी कर ली इतनी बार में। वो आपने चेक किया हो, काम सारा अच्छे से संभाल रही है या नहीं। स्याणा, भूल गए के? मैं गूठा टेक सूं, मैं स्कूल कै पाच्छै कै भी ना जा रही। किसी बात करो हो? हाँ, पर माँ नू कहवै थी अक काम बहुत सुथरा चला रही है। अर देखे स्याणा, टाइम पर तो जावै फैक्ट्री में, टाइम पर आवै है, अर सारा काम, फोनां पर सारा दिन लागी रहवै है। अच्छा, एक तो मेरे को मेरा फ़ोन दे दो और लेजर दे दो। आपका फोन तो है ना, वो लेके जा रही है, वो आपके फोन में तो फोन आवैं थे सबके। अच्छा, उसी से हैंडल कर रही है सारा? हाँ, आपका फोन नहीं ले रही वा, फिर के हो गया उसमें? के न्यारा ऐसा था अक वा ना देख सकती उस फोन में? वो तो ठीक है, बस थोड़ा सा ऐसे ही। स्याणा, घणी टेंशन ना लेवै, डॉक्टर नू कह राखी थी, दिमाग पर ना घणा वो ना लेणा, बोझ, टेंशन के कह था? स्ट्रेस होता है स्याणी, फिर वही बात कर रहे हो, अंग्रेजी नहीं आती तो रहने दो ना। तो स्याणा, फिर वो डॉक्टर जो कह था वो तो बताऊंगी ना। देख, नू कहा करैं, हाथ पकड़ लूं, बांह पकड़ लूं, आपने तो बेरा लाग जाए ना मैं कहणा के चाहूँ। इतने साल तै आपां कट्ठे रहण लाग रहे। समझता भी मैं ही हूँ, नहीं और कोई नहीं समझेगा। कोई बात ना, आप समझो ना, आप ए समझे जाओ, मन्नै और कहे की जरूरत भी कोनी, ठीक है। और देखो, डॉक्टर ने ना मालिश की दवाई दे राखी, पायां पे ना मालिश का टाइम हो रहा है करण का, मैं दवाई ठा ल्याऊँ और मालिश करूँगी। और नू बताइयो, डॉक्टर नू कह था, नू जरूर पूछणा, कड़ै पेन हो और कड़ै पेन नहीं होंदा। इब यो तो ठीक आ गया मन्नै कहणा। ये तो आ गया, हाँ। लेकिन है ना, इस पेट से नीचे ना हिस्सा ऐसा सुन्न हो रखा है, पता ही नहीं चल रहा मेरा शरीर है, पैर है, कुछ पता नहीं चल रहा इससे नीचे। स्याणा, इसे बात का तो दुख है, जान तो बच गई। डॉक्टर नू कह था, 100 में तै 99 परसेंट पां नी बचा पाए हम। शायद ना भी अपणे पायां पे कदे खड़ा हो पावै। पर स्याणा, मैं तो भगवान आगे नू हाथ जोड़ूं अक आपकी जान बच गई, कम तै कम बैठे तो दिखोगे। रो मत आप, मैं बिल्कुल, बिल्कुल ठीक हो जाऊंगा। मन्नै बेरा है, आप बहुत जल्द ठीक हो जाओगे। बिल्कुल भी टेंशन ना लो। अच्छा, मुझे ये बताओ हाँ। कि घर पे पैसे देती है? देवै स्याणा, माँ तै देवै है, बाकी मन्नै तो नू नी बेरा देवै कितने हैं, पर माँ नू कहती सुथरा काम चला रही। मैं तो बाप का काम अर खेत का अर डांगर ढोर का कितना काम हो जा स्याणा। अच्छा, मुझे एक काम कर दो। हाँ। मुझे एक तो सीधा लिटा दो। हाँ। और माँ को बोलना कि एक बार है ना मेरे पास आए। देखो, वो बात आपकी ठीक है, उसने सारा काम संभाल रखा है, लेकिन मैं एक बार थोड़ा सा चेक कर लूँगा। मेरे काम में और उनके काम में ना बहुत फर्क है। स्याणा, इब इतनी टेंशन ना लेवै, ठीक है? इब ठीक होया होया है, थोड़े से दिन रुक जा, दाऊ ठीक हो जा ना, उस फैक्ट्री नै अपने आप संभाल लिए, वा अपणी वो नौकरी करण लाग जाएगी उल्टी है। अर इतना दिमाग पर ना बोझ ना गेरो, ना तो दिक्कत हो जाएगी। मेरी बात समझा करो आप, ठीक है? अर लो, मैं आपने लुटा दूं, कुछ खाओगे ना? आप मेरी बात मानो। मैं मान गया आपकी बात ही, मैं ना फिर मैं ठाडू बोल पड़ूंगी, फिर आपने बेरा मैं बस मैं कुछ नहीं करूँगा, बस एक बार है ना माँ को भेज देना मेरे पास। ठीक है, माँ ने तो मैं बुला लूंगी, आप लोट जाओ। मुझे लिटा दो आप। अरे संदीप। हाँ माँ, आ जा। के ज्ञान बेटा? है माँ, इब तै आराम। ठीक सै? ठीक सै माँ। आराम तै धर ले। के कहता बेटा? पुष्पा नू कहती माँ तेरा बेटा बुलावै तन्नै। के कहता? ए माँ, मैं नू बूझूं था, ज्योति फैक्ट्री सही संभाल रही सै? बेटा, इब तो तन्नै होश है, तू इब इतने दिमाग पर क्यों जोर दे? ठीक है, संभाल रही है वा। तू पहला कत्ती ओके हो ले, जब जाकर सोचिए फैक्ट्री की। ए माँ, मैं ओके हूँ। मैं ना आड़े ते सारा काम संभाल लूँगा। मैं इसलिए स्ट्रेस लूँ, बेरा तो लग गया के चल रहा है। मेरे ते एक बात बता, वा घरां रुपये देवै के ना देती? कितने एक देवै है? बेटा, उसने 7000 तो पिछले महीने में दिए थे। 7000? और भाई, चार ही दिए थे। बस? हाँ। हे माँ, कोना। के बात है? ना, गड़बड़ है। चाहे तो काम मंदा कर रही है, चाहे घपला कर रही है। बेटा, मंदा कर रही हो, अरे चाहे घपला करे, तू पहला दाऊ ठीक हो ले, फिर तू सही होए पाछा आपे ना संगवा लेगा। हे माँ, संगवा तो लेऊंगा, पर मन्ने ना खून पसीना एक करके फैक्ट्री लगा रखी, बेरा ना तन्ने। मन्ने तो मुश्किल ते तू ठीक होता देखा। मन्ने पूछ, क्यूकर टाइम काट्या मन्ने, हैं? जब बेटा खाट में पड़ा हो और डोड चोट उठा है, और बेटा फैक्ट्री तू फिर भी खड़ी कर लेगा, घपला हो रहा हो और चाहे ना हो रहा हो, तू बेटा दाऊ ठीक हो ले, फिर तू चाहे सड़क एक की जगह दो कर ला लिए फैक्ट्री, मैं कती नहीं रोकूं, पर ये बेटा मन्ने डर लागे, देख। ना माँ। मान जा बेटा। इब मन्ने बेरा मन्ने के करना है। नू कोना काम चले माँ। के करेगा बेटा? मैं तो ठीक हूँ कती। अरे ठीक तो कोन्या तू, ठीक हो तो फिर सारे ना काम ठीक हो जा बेटा। ए माँ, तू रोटी राटी खा ले, मैं भी थोड़ा सोऊं। मन्ने ना दवाइयाँ का नशा हो रहा है, नींद आवे माँ मन्ने। अरे मैं उस दिन खिचड़ी की कह के गई थी, खिचड़ी देगी बेटा? खिचड़ी तो खा ली थी माँ मन्ने। हैं? खा ली थी? हाँ माँ। बताइए कैसे मेंटेन कर रखा है, जब डील नहीं आती थी तो रहने देती सामान ले को। ज्योति। हाँ जी जेठ जी, बुलाया आपने? हाँ जी, आ जाओ जी एक बार। हाँ जी जेठ जी, क्या कह रहे थे? ये आपने कैसे डील कर रखी है सारी? जेठ जी, मैंने तो ऐसे ही हिसाब लगाया था ये। ये ना आपने सारी की सारी डील गलत कर रखी है, बहुत बड़ा नुकसान कर रखा है इन डीलों में। ऐसे कैसे जेठ जी? जब डील आती नहीं थी आपको, तो डील करनी जरूरी थी क्या? देखो। हाँ जेठ जी। ये सारा हिसाब किताब मेंटेन किया मैंने। ये तो आप सही कह रहे हो। इनमें ना सारे हिसाब किताब में गड़बड़ है। अब पार्टियों को बोल नहीं सकता मैं कुछ भी। जेठ जी, मेरे से गलती होगी और मैं किससे पूछती, कोई था तो नहीं। आपके भैया जी भी बाहर गए हुए हैं और आपको तो पता ही है, आप अभी होश में आए थे, अभी ठीक हुए थोड़े। तो मैंने जहाँ तक मेरे पे कोशिश हुई, मैंने प्रॉपर कोशिश की। ये देखो जेठ जी, मैंने ये किया हुआ है यहाँ, ये देखो। ये पहली बात तो इनसे कैश पेमेंट नहीं लेनी थी आपने, इनसे चेक लेना था, क्योंकि कैश पेमेंट का आप दिखाएंगे कैसे, बताओ? माल पक्के में भेज दिया आपने, पेमेंट आप कैश उठा लाए, तो वो तो गड़बड़ हो गई ना अब हमारे साथ। हाँ जेठ जी। बहुत सी चीज़ें आपने गलत कर रखी है, देखते हैं उनका क्या होता है। जेठ जी, ठीक हो तो जाएगा ना? पता नहीं, और भी बहुत सारी गड़बड़ है, वो मैं अभी धीरे धीरे चेक कर रहा हूँ, मेंटेन कर रहा हूँ, कितनी पेमेंट आई, कितनी गई है, कितना माल बना है, वो सारी हिसाब किताब आपको मेंटेन करके मैं बताता हूँ फिर। जेठ जी, मैंने तो पूरी कोशिश की थी कि आपकी गैर हाजिरी में मैं प्रॉपर इसको संभाल सकूं, घर परिवार को चला सकूं, पर पता नहीं ये मेरे से कैसे गलती होगी। मैंने तो बहुत ध्यान से किया था सारा कुछ। ये तो अब मिस्टेक हो गई है ना, इसको सुधारने के लिए ना टाइम लगेगा काफ़ी में। चलो कोई नहीं, अभी आप है ना करो काम, फैक्ट्री को मैं देखता हूँ। ठीक है जेठ जी। ठीक है। अगर मेरे लायक कोई काम हो जेठ जी, बता देना। हाँ हाँ, मैं ज़रूर बता दूँगा आपको। ठीक है जेठ जी। इनका बिल काट देता हूँ, इनके भी कई बिल पेंडिंग रहते हैं। स्याणा, थोड़ा जोर दे पीछे। मन्ने डर लाग गया, मैं पड़ जाऊंगा। मेरा हाथ पकड़ रहा, न्यू ना पड़न दूं। हो पीछे थोड़ा सा, हो। सरक, सरक। हाँ, डॉक्टर ने एक्सरसाइज बता रखी है, करनी जरूरी है। और हो पीछे। हाँ, देख्या, हल्या जा ना। अच्छा स्याणी, ये तो ठीक है, मैं करता रहूंगा। हाँ। मेरी बात ध्यान तै सुन। के? किसे आगे जिकरा तो करिए मत। या खाट पकड़, अपना उस पर बैठ। हाँ, किसे आगे जिकरा तो करिए मत। क्यां का स्याणा? जो वा छोटी बहू सै ना, हाँ। वा फैक्ट्री में का सारा वो कर रही है। के? हिसाब किताब में गड़बड़, रुपया की ओल जोल भी कर रही सै वा, सारी रुपया की। माँ तै भी बात हुई थी मेरी, माँ भी नू कह थी, अक 2-3 हजार रुपये, 4000, 5000, नू रुपये दिया करती बस। 1.5-1.5, 2-2 लाख रुपये स्याणी कित गए वे? जब घर में भी नहीं दिए, मेरे इलाज में भी उसने नहीं लगाए, जो अपनी सेविंग थी उनने तो इलाज होया। तो स्याणी, ये फैक्ट्री तू संभाल। बावला सै के, मन्ने तो आए तै भी ना आंदा, गूठा टेक सूं। स्याणी, करूँगा सब कुछ मैं याड़े तै, तन्ने बस जाणा जाणा है। तन्ने लेबरां का हिसाब किताब और वो सब कुछ आड़े तै दूंगा, उन तै तनखा दिखाणी, माल दिखाणा, किसा बण रहा सै, ये काम करने थे ना छोटे मोटे। स्याणी, उसके भरोसे फैक्ट्री कोना चालै, काम कती ठप हो जाएगा। अर फैक्ट्री का काम ठप होगा ना, तो अपना काम चलेगा नहीं स्याणी। स्याणा, वा बात तो ठीक सै, पर तू मेरी मजबूरी भी समझ ले। देख, दो दो तीन तीन तो डांगर बंध रहे घर में, हैं? किते धार है, डोकी है, झाड़ू है, पोछा है, रोटी टुक्का है, लत्ते धोणे, प्रेस करणे, तन्नै बेरा उस पै तै इसे लत्ते धोवै हैं। स्याणी, यो तो राम देखो कद मेरे पा ठीक करेगा। इतने तो तन्नै ये कष्ट करने पड़ेंगे। तड़कै 2-3 घंटे चली जाया करिए, फिर अपने काम कर लिया करिए। ना, पां नै मोड़, छोड़ सारी बातां नै। दर्द होवै यार ऊपर, नीचे इसा फील हो, पा है ही कोना। तो ऊपर दर्द होगा तो नीचे ती भी तो शरीर में जान आओगी। पड़ गया था मैं। अरे पकड़ रहा खाट, इतने कमजोर हाथ सैं तेरे। वो के मण लोहा ठाया करदा था, तो भूल गया? ठीक सै, पर मन्नै जो तेरे तै कही सै ना, वो कर ले। रोज फैक्ट्री में जाया कर 2-3 घंटे। ये एक्सरसाइज कौन करवाओगा? एक्सरसाइज मैं खुद भी कर लिया करूँगा, कड़कन लगा के सारा किसे चीज के, और अपने हाथां तै ठा लिया करूँगा, और लोटा लोटा भी कर लूँगा मैं इतनी तै। ठीक सै? कुछ घणा स्याणा नहीं हो रहा है? स्याणी, फैक्ट्री चलाणी भी तो जरूरी सै, वा भी तो चीज देख ले तू। फिर मन्नै तो तड़कै 2 बजे उठणा पड़या करेगा। ना, 2 बजे क्यूं उठे, 5 बजे उठे, 5 तै 7 बजे ती घर का काम घर का काम करके और फिर अपना नहा धो के फैक्ट्री में। हाँ। अच्छा, दिन में डांगर कौन बांधेगा? दिन में परोठे कौन ले आओगा? 12 बजे उल्टी आ जा ना फैक्ट्री में गए। यो तो काम तन्नै संभालना पड़ेगा स्याणी। ठीक सै स्याणा, मैं अपना हिसाब तै संभाल लूंगी। देखे, फिर न्यू मत कहिए, कूड़ा न्यू रोल कर दी, रूड़ा न्यू रोल कर दी। स्याणी, तू रोल करके कित जाएगी? तेरा मेरा किसने बांटा? बात बांटे की कोन्या स्याणा, न्यू कहा करै, अनपढ़ भी का आगे ना, वो सारे अक्षर के कहा करै, भैंस बराबर। भैंस बराबर होवै है। कोई दिक्कत ना, तन्नै पढ़ाई लिखाई का काम करना ही नहीं। तन्नै तो माल की क्वालिटी चेक करनी है और उड़ै नू देखना सै, अक कितना माल बणन लाग रहा सै। वे क्वासी? क्वाची? के चेक करना सै? क्वालिटी। क्वालिटी, अच्छा, क्वालिटी नहीं, क्वालिटी। क्वालिटी। हाँ, ठीक सै। स्याणी, तू भी है ना। कोई ना, वो तो बात छोड़ सारी। वो क्वालिटी भी चेक कर लूंगी और उननै भी संभाल लूंगी, तेरे भाई बंधुआं नै भी। हाँ। ठीक सै। अरे स्याणी, इस बात का उसनै नू नहीं होणी चाहिए अक तू फैक्ट्री में जावै सै। उसनै और देखै, अक के करै, तू नू बता, कह दूँ उसतै? ना, उसतै नू कह दे, नू कह वा इब अपना बिजनेस संभाल लेगी, जो वा करया करती माँ नै। ये वो जेठ भी तो चले, वो देवर भी तो चल्या गया, वो साला भी तो वा ही संभालै है। वो सारा फोनां पै लागी रहै है, घरां को के वो डोब रहा हो, छोटा टीवी, उन्होंने खोलण वाला टीवी, उसके लागी रहे। लैपटॉप। हाँ, वो टॉप जो भी हो, मन्नै ना बेरा। तू छोड़ इन सारी बातां नै। अरे नू कर, मन्नै हाथ पकड़ा दोनों। आराम तै। लोट, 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 लोट। स्याणी, घणा ऊपर चला गया मैं तो। कोई बात ना। ए, सरक। माँ, ए माँ। हाँ, आ जा। के लाग रही है तू झाड़ू में? तू नू कर माँ, एक बार पहला मेरा टिफिन पैक कर दे, मन्नै वार हो रही है माँ। इन्हें तो फिर दे लिए झाड़ू नै तै। टिफिन टापन तो फूक, सूट बदला, बास के लत्ते बदला। सूट? हाँ। माँ, सूट क्या थी, मैं तो इन्नू या जाया करूँ फैक्ट्री में। ना, आज फैक्ट्री में बेटी पुष्पा जाएगी और तू आज भरोटे ले लगवा के। माँ, दीदी कुकर जावेगी, उड़ै करेगी के? उसनै तो गूठा टेक आवा तो कुछ भी ना आंदा। उसनै संदीप नै कही थी उसतै, वो अपने आप करवा लेगा उसतै। का, माँ, इतने दिन तो मैं संभाल लाग रही। कोई बात ना, जब ये भी अपने आप संभाल लेंगे बेटी, वो छोरा ठीक हो गया, तू अपना घर का करवा और अपना और देख। माँ, मन्नै जाणा जरूरी सै, आज बहुत जरूरी काम सै, सप्लायर आण लाग रहे हैं माँ। जब मैं बताण तो लाग रही, वो संदीप आप संभाल लेगा और गेल्या बहू जाण लाग रही। आज तू घर का करवा ले, भरोटा लगवा ल्या, ये फैक्ट्री में तो जाएगी पुष्पा, और घर का करवाओगी बेटी तू। माँ, मन्नै मेरी कंपनी में भी तो जाणा है। तेरी कंपनी की मन्नै चलाओ मन्या, के हो गया? मैं अनपढ़ सूं तै, उड़ै की तो तू छुट्टी ले रही। अरे याड़ै बाबू रो छोरा जाण लाग रे। माँ, मैं कुकर, तन्नै बेरा रहा, माँ, मेरे पै ना घर का होता, मैं तो देख कंपनी संभाल सकूँ हूँ, चाहे इसनै याड़ै देख, इब तो राजी राजी को हूँ, मानू तू मेरे दिल की प्यारी है, लेकिन इतनी नहीं जो कर कुना नू कर ले। खेत में चला, मानू मैं कि मेरा तेरे मोह है, लेकिन मोह मेरा उसमें भी है। इब ती घर का पिट्या करदी, मन्नै कदे तेरे तै कही, तड़कै जाया करदी, टिप्पणी बांध के दिया करदी बाबू। हाँ। कदे कुछ कही तेरे तै? जब बेटी बेच ले जांगे, तू अपना मेरी गेला करवा ले। और उड़े की तू छुट्टी ले रही है, जा भाज के लत्ते बदल्या। माँ, समझा कर तू, मेरे पे ना होवै घर का। समझ रही हूँ मैं, जा, जा तू समझ ले। यो माड़ा कूड़ा रह रहा, मैं इसने इकट्ठा कर दूँ और लत्ते बदल के, और दराती धरी गंडासे धोरै, और वो लत्ता भी उड़ै है। चला बेटी, बात कर, जा। अच्छा, माँ। हाय, ए ज्योति, आ जा ना बेटी, कित रहगी? आई माँ, आ लाग रही। चाल माँ, चालेंगे। आए, सूट पहन की कही थी तेरे तै। ए पर माँ, तन्ने बेरा ना, मेरे बस की ना सूट साट पहर के ये न्यार काटणे। तन्ने बेरा रहा, मैं ये पहरूं। तन्ने बुलाई थी मैं, चाल पर माँ। भूंडी लागेगी इनमें। ए माँ, कोई बात ना, भूंडा के भूंडा है, अपना काम करना जरूरी सै। ठीक सै, मैं काट दूंगी, काट करके तन्ने ठुआ दूंगी, भाज भाज के गेर जिए। ठीक सै माँ। 3 बजे रोटी आऊंगी। चल माँ बेटी काट ले। और लेने लेने। और के जाण दे ना फैक्ट्री में। स्याणा। आ गई स्याणी। और? जी लगा कि ना लगा फैक्ट्री में? जी तो लग गया। पर मैं तो सारे दिन बैठी बैठी उड़ै थक गई। थकना के था, एसी में बैठी रहती ऑफिस में। के बैठी रहती, वो पैकेट से बांधे थे ना, हाँ। मैं तो उसके धोरै जा बैठी। मैं कहा, "भाई, और थोड़ा काम होगा, चल, मैं दोनों जने लाग के करांगे।" बालक सारे मन्नै इसे बना राखे सै कती भाइयां की तरियां। हाँ। सारे बढ़िया काम करे सै कती। या बात तो है स्याणा, सारे जने इतनी प्यार तै बोले हैं और इतने अच्छे हैं, जम्मा कती गलत नहीं। देख स्याणी, मैं तो कदे उन तै डाटा नहीं, डाटिए मत। कोई एक आधा, देख, इंसान है, एक आधा गलत काम हो भी जाए यार, अगर जो वे भगवान ने होते तो उन्हें काम करने की जरूरत है क्या होती स्याणी? स्याणा, या बात तो सही कहवै सै। इब इतनी दूर तै आ रहे बेचारे, अपने भरोसे तो आ रहे हैं, और उन्हें आपां ए बखड़ा के बोलांगे तो के काढांगे? काम और नुकसान करेंगे। जो आदमी प्यार तै काम कर ले ना, वो लड़ाई तै काम ना होया करे। या ए तो बात है स्याणी, प्यार तै बोलेंगे, थोड़ा ज्यादा काम कर लेंगे, प्यार तै ना बोलेंगे, काम कम करेंगे, काम और खराब कर देंगे और चले जाएंगे। सही बात सै स्याणा, वो भी एक परिवार है अपना, परिवार की ढाल रखना चाहिए। और आप टेंशन ना लो, और मन्नै बेरा है, सारा दिन इसमें देखी होंगी। स्याणी, मेरा जी ना लागता, तन्नै बेरा सै ना इस बात का। हाँ, बेरा सै मन्नै, सारा दिन इसमें न्यू आंगली रखी है। देख, आंख्यां तले के काले काले धागे होण लागे, धब्बे, धागे नहीं धब्बे। ये तो ठीक हो जाएंगे, थोड़े पां ठीक होते ही साथ में चलण लाग जाएगा ना, खाना पीना और बढ़िया हो जाएगा। बाकी स्याणा, एक्सरसाइज करी थी? हाँ, करी थी थोड़ी बहुत। सुणे, मैं इब एक्सरसाइज करवा दूँ तेरी और मालिश कर दूँ। ना, एक्सरसाइज तो मैं कर लूँगा। पहली बात तो तू खा पी ले, पर मेरे तै एक बात बता। हाँ। तू न्यूए चली गई? क्यों, न्यूए ना क्यों रहा है? सुथरा नया तो सूट पहन रही, अच्छे कड़े पहन रही, चप्पल पहन रही, और कैसी? स्याणी, तू फैक्ट्री की मालकिन है, और थोड़ी सज धज के जाया कर। बढ़िया तरियां सुथरिया सूट, ये इतने महंगे महंगे 4-4 5-5 हजार के सूट ले रही, इनने के धर के धोखेगी तू? इनकी आरती तारूंगी स्याणा। कित लेके जाना स्याणी कुछ? के करेगी आरती तार? स्याणा, मन्नै सुथरा लाग्या यो। वो थोड़े भीड़े घणे सिम रे, तन्नै टेलर तै कह कर भीड़े सिमवा दिए, मेरा सांस कोन्या आंदा उनमें। कोई ना स्याणी, तू इब उन्नै सिमवा ले और आगे जाओ ना, और तब बढ़िया तरियां बन ठन के जाया कर। और जो करीब काम तू आज देख के आई सै ना, समझ में तो आ गया ना तेरे? स्याणा, जमा ए आसान काम सै। और कती आराम आराम तै ध्यान करके। इब एक बात आ, इब अपना घर मोटर खराब हो, यो गंडासा खराब हो जाए है, इसने मैं ठीक कर लूँ। चाकी खराब हो जाए, इसने मैं ठीक कर लूँ अपनी नाप पे ही। मिस्त्री ने देख ली थी। वो भाई देख्या मन्नै, वो आगे पाछे, आगे पाछे करा था मशीन ने, मन्नै भी न्यूए कर दी नाप के ने। बस तै, तू तो सारा काम समझ गई स्याणी। और? समझदार बहू हो तू तो कती मेरी, हैं? अबे बेरा के बोला वो, एक तो न्यू बोला वो, जो सा वो माल काटने वाला था। अक हाँ मैडम जी, आप भी भैया की तरह काम करो हो, वो भी ऐसे करा करते हमारे साथ लग के। सिमरन मिला तुझे? हाँ, मिला था। मिला था ना? हाँ। अच्छा लड़का ना बिल्कुल। हाँ, अच्छा है। काम सारे बढ़िया करता है वो। ठीक सै, इब मैं न्यू करूँ, पहले तो तेरा मालिश करूँगी। नहीं, आप पहले कपड़े चेंज कर लो, खा पी लो, तब तक मैं थोड़ा बहुत और फोन चला लेता हूँ, थोड़ा बहुत। फोन ना चलाना, इस फोन ना, इब यो फोन मन्ने दे दे तू। स्याणी, मार्केट का काम आपसे नहीं संभलेगा। मार्केट का तो ना संभले, मैं फोन भी तो कर लूँ तेरे धोरै दिन में। एक फोन और भी तो है मेरे पास, वो आपको दे दूंगा मैं, ठीक है? वो पहला लेके आया था। हाँ, ठीक सै, वो फोन दे देता हूँ आपको। अर न्यू है, राह में कदी बार बुलाना बलाना पड़ जा। हाँ। खैर आज तो छोड़ गए वहाँ पे, और तड़की लेण भी आ गए थे, माँ ने फोन कर दिया था उन धोरै। अच्छा, हाँ। वो अकाउंटेंट आ रखी थी आज या नहीं आ रखी थी? वो आ हिसाब देखण आली? हाँ। सुणा रही थी, वा तो जमा जोड़ निक्कर पहर कै आ रही थी। मैंने उसको बहुत बार बोला है कि अपनी संस्कृति को आगे बढ़ाओ, अच्छे अच्छे कपड़े पहन के आया करो, सूट पहन के आया करो, उनमें अच्छे पहले लगोगे। संस्कृति अपने घर तै चला ले ना तू, हांडै वा जींस पहरे। स्याणी, उसको तो कह ना सकता। हाँ, स्याणा बताऊँ, फर्क होवै है, बालक पढ़्या लिख्या कॉलेज में जा उड़ै, ये लत्ते पहरे हैं, ये म्हारे बरगे स्कूल में गए ना कदे कॉलेज में देख्या। कोई ना स्याणी, मैं तो राम का बहुत बहुत शुक्रिया अदा करूँ, तेरे भी काम समझ में आगा और मैं भी बचगा। इब न्यू कर, इब है ना, घणा ना बोलै, रेस्ट कर ले, मन्नै बेरा सारे दिन का ही ढोबरा में बड़ रहा होगा, ठीक सै? अर मैं ल्याऊँ तेरी खातर वो हलवा बणा कै, थोड़ा मैं भी खाऊंगी गेल, ताता ताता दूध गेल। ठीक है, बना ले स्याणी। बेसन का ल्याऊँ, चून का? बेरा ना के हो रहा है, बार बार मशीन रोकै है, देखूँ तो एक बार। अरे क्या हो गया? अरे क्या हो गया इसमें, क्यां तै बंद करै बार बार? कुछ नहीं, थोड़ा सा दिक्कत आ रही है इसमें। क्या दिक्कत आ रही है? वो है ना, टिपिंग में थोड़ा कटिंग अच्छा से नहीं आ रहा है। कटिंग अच्छे तै ना आ रहा? जी। मन्नै बता कित तै होगा वो। ले, फोन ठा के ले ऑफिस में तै। मैं देखूंगी कित दिक्कत हो रही इसमें। बेरा ना कित रह गया, थोड़ा आ जा। ले आया फोन? जी। ले दे। हेलो, स्याणा। हाँ जी। ए वो ना, मशीन जो टिपिंग मशीन है। हाँ जी, हाँ जी। या सही ना चलदी। क्या दिक्कत आ रही है जी? इसमें जो माल काटै है ना, हाँ जी। उसमें थोड़ी सी दिक्कत करै है। सही। हाँ। एक ना, मतलब कि टिपिंग मशीन के ऊपर ना एक पैनल लगा हुआ है। हाँ, लाग रहा है। उस पैनल के पास में ना एक बड़ा सा चक्कर है। अच्छा, हाँ, यो रहा चक्कर गोल धारा। हाँ, उस चक्कर के पास है ना एक मोटा सा नट है। अच्छा, हाँ, हाँ, पा गया। उस नट को टाइट कर दो बस। ठीक, टाइट करना है? हाँ, बस। ठीक सै। चल, चला। ले, मैं चलाऊंगी, रुक। ले, फोन पकड़। देख, आ गया ना प्रॉपर? हाँ, सही है। सही हो गया ना? हाँ। इब न्यू कर, तू काटेगा कि मैं देखूं? हाँ, बैठ फिर, किमे और दिक्कत आवै तो मन्नै बताइए फिर। ठीक है। ठीक सै? हाँ, और पंखा चला ले। हाँ। एसी बंद हो रही है, एसी चला ले। ठीक सै बेटा इब? हाँ माँ, इब तो आराम है। आराम सै? नू तो बैठ जाऊं। हाँ। लोटे लोटे तो पूरे दिन कमर में दर्द। हाँ, अकड़ दुखती होगी बेटा। हाँ। क्या हो गया स्याणा, ठीक सै? हाँ, ठीक हूँ स्याणी। आ गई? हाँ। देखिए माँ, आज भी तो सुथरी लागी। और मैडम सी बण्या हो कती। किमे तो सुथरी मेरी माँ नै जामदी, किमे भाग आळा तू पा गया आगे। फिर स्याणी, पहला भी तो कहा करता मैं, फैक्ट्री की मालकिन है तू इब, बढ़िया बण ठण के जाया कर टोरे सोरे में। जाण लाग रही। फैक्ट्री में तो डरया करदी। हाँ, इब इसका सारा डर खोल दूंगा माँ, इसकी सारी मौज कर दूंगा। पहला ही मौज थी, ए माँ। बाहर और घूमने लाग जाएगी। एक बात तो सै। के? मैं तो बरड़ाया करती, तू इतने महंगे महंगे मेरे सूट ल्यावै है, ना ल्याया करे, खेत क्यार का काम में रहना मन्नै, हैं? ये बेरा लाग गया, ये इतने महंगे महंगे सूट कित तै आया करते? देख, एक हफ्ते की कमाई है या। हैं? अरे, एक हफ्ते के ही रुपये? हाँ माँ, मेरे धोरै तो सारा हिसाब किताब मेंटेन रहवै है। अरे माँ, वो जो रबड़ दे के गया था ना, वो घली हुई, हाँ। वा टूट गई, दोबारा घालण लागी जब। देख, कदे एडवांस में ल्याई हो, 6-7 महीने के एडवांस में ल्याई हो कदे या। इतने रुपये तो आ रही। उस बहू नै आज ती भी ना दे लिए मेरे तै। वा कित देवै थी, मन्नै तो तेरे कानां में लकाड़ी थी माँ बात, पर तेरे पल्ले ना पड़ी। अरे स्याणा, इनमें तो 1000 रुपये मन्नै ले लिए थे। वो उड़ै था ना वो फैक्ट्री में, वो जो भीतर नहीं वो छोरा चलाया करै, हाँ। उस पर थोड़ा सा सामान मंगवाया था। कोई ना स्याणी, 5000 बरत ले। अर माँ, या तो ना कैश कैश की कलेक्शन है। ऑनलाइन जो आवै ना, तो मेरे सीधे अकाउंट में आवै है। अच्छा रे। हाँ। फिर तो मेरे रुपये कमावै सै तू? ए माँ, बचत तो बहुत थी, पर के बताऊं थमने। बेटा, चोट लागण में हो गया। हाँ बेटा, उसने तो कदे इतने ना दिए थे। ज्योति, ए ज्योति, ज्योति। माँ, रोला ना करिए, प्यार तै पूछ लिए। घर की बात घर में रह जा तो ठीक सै। इमे रोला करने की बात क्यों कोनी बेबे? कितना घपले तो 7 दिन के रुपये, वा देवना इतने 7 महीने के भी। स्याणा। बूझू भी कोन्या। स्याणी, मन्ने डर इस बात का लागे था, मखा रहण दे, पर यो ना, पर भीतरले में नू भी छो था, अक देख, जिन्ने हम अपने माने हैं, वे काटण लाग रहे हमने, हैं? वा नू कह देती, अक हमने रुपये की जरूरत है, के हम नाट जाते स्याणी उनते? बात तो सही है स्याणा, नाटां तो के थे, के आग नाटां थे। अरे संदीप, उदन तने मेरे ते पूछी बेटा, अक माँ फैक्ट्री में कितने के दे देवा, बाबू तने जब भी नू ना जिकरा करया, जब मैं तेरे ते नू कही बेटा कदे पाँच दे, कदे सात दे दे, तने जब भी नू ना कही ना माँ गड़बड़ है, इतने तो ना चोखे आने चाहिए रुपये ते। ए माँ, मन्ने उस दिन तेरे ते बात बात में कही थी, पर तेरे समझ में ना आई, तू नू बोली, ना बेटा इतने दिया करती, फिर मैं भी जीभ सी दाबगा। ए माँ, मैं तो न्यू सोचूं था, अक घर बर्बाद ना हो। हाँ, पर मेरे भी थम हांसी होई है कोना। मखा, जब तो मन्ने या फैक्ट्री में भेजी, अक तू संभाल, तन्ने जब बेरा लागेगा ना, अक कितनी कमाई है, जब अक्कल लागेगी। या भी ना माने थी, अक ना, इसी कुछ गड़बड़ ना करती पावे। पर वा गड़बड़ तो घणे दिन ते कर रही थी माँ, जिस दिन ते मेरा एक्सीडेंट होया। जब तो मैं तन्ने उठता आँख खोलते, मेरा फोन दो, मेरा फलाना दो। आए, उरे ना तू। हाँ माँ। देखिए रुपये। हाँ माँ, कितना है इतने रुपये? ये 7 दिन की कमाई है, 6-7 दिन की कमाई है। अम्मा, अपनी फैक्ट्री की है? या अपनी फैक्ट्री की है। इब तू नू बता मेरे तै। हाँ माँ। तू तो कदे 4, कदे 5, कदे 7000 रुपये भी ना दिया करदी, बाकी रुपये हिसाब दे मन्ने किच्छा। माँ, मैंने जेठ जी ने सारा हिसाब दिया था। जेठ जी तै? हाँ, उस दिन दिया था जेठ जी, आप तो बताया था कि ये बात है ऐसी। बढ़िया, वो पीसा का हिसाब किताब ना था। पीसा का हिसाब किताब तो तेरा मेरा कदे होया ही ना। पीसा की तो सारी गड़बड़ थी। हाय। हाँ माँ। के करया तने यो? जीजी, घर में पाटम हो, इस तै बढ़िया तू साची बता दे। इतने लिए हैं, तने जरूरत सै तो के बात होगी? इस घर की इसी बहू तू है, इसी मैं हूँ। अरे के लाख 2 लाख की बात है? छोरा कै महीने में उठा के ना कितना घपला करया इसने। नू तो मुंह माथा फूक लो इसका ना, फूके कड़े हुए हैं। करया के उन रुपया का? इसा कोई घपला ना करया माँ। घर के घर में वो कर गया। बढ़िया, जितना भी माल गया है, जितना भी कुछ, सारे कस्टमर तै बात हो रही है मेरी, उनने सारे लेजर भेज रखे हैं, कद कद कितनी कितनी कैश पेमेंट आ रही है। ठीक सै, तने तो ऑनलाइन भी ना आने दिए बोड़िया मेरे अकाउंट में। क्यों है? सारे कैश रखे तने ते। ना माँ, मैं तो किले लेके जाऊंगी रुपया ने। वो तेरे बेटे की किस्त रह रही थी, वा भरनी जरूरी थी। इब वो तो उड़ै जाकर बैठ गया। इब सारी जिम्मेदारी मेरे पे आ रही थी। या 7-8 महीने आ गए, रुपये सारे किस्तां में गए थारिया में। तमने कमाओ किच्छा है? ए माँ, मेरी तो जॉब छूटी बैठी है, तने बेरा रहा, मैं तो सीधी फैक्ट्री संभालण लग गई थी, जेठ जी का चोट लाग रही थी। मैंने सोचा अपना ही है, मखा फिर कमा के फिर वापस वो कर। फिर वो ठूठ नू क्यों कह जा रखा मैं बिजनेस के मामले में जाऊं, फिर जब थारे इतना ही नुकसान हो रहा था, डेढ़ जी, ऐसी कोई बात नहीं है, मैं आपको सच्ची बताना चाहूँ आज। वो आपके भाई जा रहे हैं ना बाहर दूसरे देश में, उड़ै जाके ना उन्होंने, गए तो कंपनी के काम ते थे, पर उड़ै जाके उनने दूसरा बिजनेस चालू कर लिया अपना। तो उनने मेरे ते धमकी दी थी कि किसी ने बेरा लाग गया ना तो तने मैं छोड़ूं नहीं गा। जेठ जी, इब मैं के करती? उनने नू कही थी, जे किसी ने बेरा लाग गया ना घर में तो तने मैं छोड़ूं नहीं गा। मैं कित जाती? फिर भी मैंने ये सोच सोच के उनमें ते काट काट के माँ ते 5-5, 6-6 हजार रुपये दिए कि खर्चा भी चाले जाएगा। स्याणी, अगर जो इसने रुपये चाहिए थे, तो इसने म्हारे ते बताई क्यों ना? सही बात सै। अर वाहे बात सै, बिजनेस तो घर का ही था, आगे बिजनेस बढ़ेगा, इससे बढ़िया और के बात होगी? दीदी, मैं तो ना दिल तै काम करा करती और बढ़िया रुपये कमाया करती, पर आपके देवर है ना। मैं होश में ना आता, तो थारी तो रे रे माटी होनी थी, थारा तो ढूंढ भी ना था। हमने तो ये रोड पे बैठा हुआ सारा कौन बने, लोग लुगाई मिलकर ने। हाँ दीदी, मेरा ऐसा कोई वो नहीं था, मैं घणी स्याणी ना बने, मानो तो घणी पढ़ी लिखी है, इसका मतलब न्यू ना है, तो सब क्या है पर का हाथ फेरेगी। वो नुंगे तो धमकी दिए जाता या उसकी मानने जाती, सारे रुपये उड़ा। धमकी देने स्याणा वो धोरै था जान तै मारने, वो बैठा दूसरे देश में, या आड़ै। नू कोन कहंदी, मेरी नीत हराम हो रही थी। ना दीदी। अरे एक बार क्या कहना है, मुंह माथा फूक देती। मैं ना कह दूँ, कोई बात ना बेबे। माँ, हंस के ना जो इसके धोरे थे जोड़े जुंगड़े, वो भी करवावां बिजनेस शुरू इसका। और के ना थी। मन्ने नू ए सोची, जेठ जी के पहले इतनी चोट लाग रही है, सब इतने टेंशन में है, मगर यार टेंशन हाँ, ये तो सारे टेंशन में है। और तू भर ले घर, एक घर के घर में नहीं घपले होया करदे। मैं कित जाऊंगी माँ? मन्ने इतना रुपया कर लेके जाणा कित है माँ, मन्ने कुछ ना करे माँ। मैं गलती मानूं कि हाँ, मन्ने उसकी बात मान के उससे मदद दे दी। ना माँ, मेरी कोई गलती कोन्या, मैं हाथ जोड़। तन्ने कहना था बेटी, तन्ने बता देनी चाहिए थी। मेरी बात सुन ले कान खोल के। या मेरी गलती है कि मैंने किसे तै बताई नहीं। या करेगी अपना जो नौकरी करया करती वो, और वो अपना बिजनेस सेट करेगा। और जो उड़ै जांदी हो दूसरे देश में तो बेशक भेज दे। फैक्ट्री का काम इब हम बीर मर्द आप संभाल लेंगे। ठीक सै बेबे। ठीक सै स्याणा। फैक्ट्री का भी और घर का भी। हाँ। भगवान ने चाही तो बहुत जल्दी ठीक हो जाऊंगा माँ। मेरा पूरा ख्याल भी रखे, फैक्ट्री का भी काम करे और घर का भी काम करे। ये अनपढ़ लुगाई है, मानूं कि मैं पढ़्या लिखणा ना आंदा तो कड़ी होई तो सूं। घर परिवार सबके मैं संभाल के चलना आवे मन्ने। पढ़ी लिखी लुगाई है तो बढ़िया, अनपढ़ लुगाई बढ़िया स्याणी, कम तै कम अपने आदमी गेला साथ तो देवे पूरी जिंदगी, ना उसकी गेला धोखाधड़ी करती। इसिया का के करे, नुंगे ने भी धोखा, नुंगे ने भी धोखा, अपने परिवार ने और धोखे में रखे। ले बेबे, मेरी नाक कटवानी थी, कटवा दी। ना माँ। तन्ने कटवाई, के कहूँ, के मुंह बहुत बोलूं छोरे तै मैं? इसा ना कहे माँ, तन्ने ते बेरा है, मैं तड़के लिकड़ के जाया करती, सांझ ने आया करती माँ। जाया करती ना, तेरे लत्ते धोणे, प्रेस करनी, झाड़ू, पोछा, रोटी, टुक्का, कदे मन्ने टोकी नहीं। मखा तड़के ही जा अर सांझ का आके बड़ा है। अर ना इसी इसी दुरानी जिठानी है, न्यू दाव ए ला ले कि या नौकरी करे तो करे जाएगी, मैं क्यों बराबर में घर का काम करूं, आधा बंटवावेगी। मन्ने तो छोटी बाहण की ढाल राखी थी, तन्ने अपना घर नहीं समझ्या यो। ना दीदी, मैं तो अपने समझ के करूँ थी, पर उनने ना, ना, तू तो न्यू सोच गई, अनपढ़ गवार हैं, काट ले जितना काट्या जाए, इसने सोधी आनी नहीं। बढ़िया, अपना समझ के करे थी ना, तू एक बार काना में घाल दे बात ने। हमसे प्लाट बेचना पड़ो खड़े पां, उसका बिजनेस शुरू करवावां हो। वा समझ उसमें आई तक कोन्या। मन्ने कही थी कि अपने बड़े भाई ने पूछ ले, एक बार बात कर ले उनते, माँ ने बता दे, पर उनने मेरी सुनी कोन्या जेठ जी, मैं सच्ची कह रही हूँ। वो क्यों सुनेगा? उसके लेखे तो मर जाता मैं, जब मैं आड़े होश में ना था, जब छोड़ के चला गया वो तो मन्ने। स्याणा, पीसे तो आंदे दिखे, या फैक्ट्री की मालकन बन गई, इनने तो न्यू होगी कि जितने खींचे जान खींच ल्यो, यो ए मौका थारे तो रहा। और प्लानिंग तो इसकी भी थी स्याणी। हाँ, ये भोली बन के दिखावा है। बकला है, और सीधा उड़ै देश में चली जाएंगी, के और कुछ कर लेगा कोई। धर ले माँ इन पीस्यां ने, बैंक में गिरवा आइए। बैंक में तो गेर लूंगी भाई, फिर इब के करें? इस बहू ने नौकरी करने भेजूं के घर में ये काम करवाऊं के छोरे धोरे भेजूं के, के करूं बताओ, इब इसका के करूं बहू का मैं? माँ, इब तो मेरी लुगाई सारे फैसले लेवेगी घर के, ठीक सै? ना, तू जाणे और मेरी लुगाई जाणे माँ। मेरी बात सुन ले स्याणा, इतनी भी बड़ी ना हुई हूँ माँ, जो तन्ने ठीक लागे ना वो कर ले, जो तू कहेगी ना इस घर में वो ही होगा। गलती तो बेटी ज्योति ने करी है, इसने निरभाग ने, अपना करे जागे घरां काम और कोना करवाते, नौकरी नाकरी। ना माँ, पढ़ाई है, लिखाई है इसके माँ बाप ने, एक गलती की वजह तै इसने घरां बैठाओगे ना, इसके दिमाग में और जहर भरया जाएगा। ए, या फिर क्या कपड़ा लेकर ना कितना घपला करेगी, अगला क्या तो लाने दबावेगी। क्या मैं करेगी? फैक्ट्री मैं संभालूंगी या अपना आदमी का बिजनेस संभाल लेगी, उसमें कर लेगी, कितने घाटे करेगी, कितने मुनाफे करेगी। इसकी मालिश मुलिश करी है माँ इसके पायां की? पायां की तो इसने करवाई कोना, मन्ने तो कड़ की करी थी। स्याणी, आज मेरे पां के ना, ये जो नीचे नीचे आंगली है ना, ये हलन लागी। हैं? हाँ। स्याणा, पायां की तन्ने बहुत सुथरी खबर सुनाई। देख। देख, माँ, हो गया यो भी ठीक। और ठीक क्यों ना हो जाएगा, इतनी कबात करने लग रही तू। ले स्याणा, हैं? भाज के ना तेल ले आऊं, मालिश करूंगी। तीन टेम मालिश करया करदी, दो टेम हो रही है, तू फर्क कोनी करदा। मेरे पे तो ना करवाता बेटी, न्यू कह माँ तू पायां का हाथ ना लगा मेरे। बता बेबे, बालक सै मेरा, के पाप चढ़ेगा बेबे, हारी बीमारी में भी। ए माँ, तू टेंशन ना लिया कर इतनी। और तू ही स्याणी, बैंक में रुपये तू ही गिरवा आइए। माँ ने इतना ज्ञान ना, क्यों दुखी करे? हाँ बेटी, खामखा में बूझेंगे के मेरे, बताऊंगी के मैं। अरे के बैंक में गिरवाने जरूरी सै, थोड़े बहुत घर में भी राख ल्यो। ना ठीक सै स्याणा, ज्यूकर ठीक लागे। घरां धरे वो 10,000 रुपये, के करेगी इतना का घर में? ए माँ, हारी बीमारी सौ बात। वो बटन दबांदे तो रुपया आ जा, उसमें गिरवा आइए, वो फोन कम है। स्याणा, वो बटन चलाना आज मन्ने भी सीख लिया। हाँ। अच्छा? हाँ। ये गूगल पे, फोन पे सारी चीज सीखो। इसमें हाँ। देख, वा ना, वा तेरी बैठे वा जींस वाली, आज तो सूट पहर के आ रही थी। अच्छा? हाँ, नू बोली, "ना मैडम, आपकी ढाल सूट पहर के आया करूँगी मैं, आप बहुत अच्छे लागे।" इसने कर देगी बस सेट, इसने कड़े सुहावां तगने, इसने ना सुहावां बेटी। मन्ने माफ कर दो जेठ जी। माफ भी तो बेबे इन पै मांग। सुन। ना मार, के माफ करूं मैं तन्ने? ज्योति, कोई बात नहीं, होगी सो होगी, माटी गेरो इस बात पे, अर आगे संभाल कर रहिए। न्यू कहा करें, एक बार दूध का जला लासी भी छान छान पिया करे, फूक मार मार। न्यू कहा करे माँ। न्यू कहा करे, दूध का फूका, पानी का भी फूक मार के पीवेगा। हाँ। न्यू कहा करे। तो बेबे समझ जा इस बात ने। घर परिवार बहुत जरूरी हो, पीसा मायने नहीं रखा करे। तू कह दंदी बेटी, बता दंदी, तो तन्ने सारा जी बोल के पीसे भी देवे, उसका काम भी चालू करवावे। ये बनी भूंडी, कौन बनी? तू बनी। रुपये ले गया, कौन ले गया? मैं तो वो निकम्मा। भूंडी भूंडी बना दी उन्ने कई। क्या भाई? सबने राम राम। राम राम। समझदार व्यक्ति को इशारा ही काफी है। कोई भी अगर जो इसी हारी बीमारी में हो जा है और वो कोई बिजनेस कर रहा है या कोई नौकरी या कुछ भी है, तो उसका साथ दिया करो। साथ दिया करो। ना कि उसने कैंची लेकर काटण भाज्या करो। क्योंकि उसकी तरक्की थारी तरक्की, थारी तरक्की उसकी तरक्की। तो भाई, मिलते हैं अगली वीडियो में, जब तक के लिए जय हरियाणा, जय भारत, जय गौ माता।